हाँ जी जी जब से तेरा घर में आयल बनी अच्छा हमरा घर में ना रह अगर जे रह गए तो हमरा 5 लीटर तेल मिलल बा डीलर साहब से तोरा बीबिया नजर आवे दे ए सुना तोरा कई लीटर मिलल बा ए ब्याजी का हो ई का 5 लीटर मिलल बा इतना फूल था हाँ हाँ हमनी चारों घर जाइए अच्छा तो हमनी के 20 लीटर लेके आइए तोनी के जीलन बड़का बा मिट्टी के तेल माटी के हमारे इहे महाराज दशरथ जी के दरबार है इहे दरबार है इहे बात बा कि भाट पवरिया केहू के घरे आवेला त खुशी के बात रहेला नाक में के कान में के मुर्गी तोपल रही टोकरी में से उधार के लेके चल जाई बकरी खूंटा में से खोल के लेके चल जाई आ अपने लोगन के देखा तने कितना सारधा बा महाराज से महारानी लोग से कितना